ओम त्रयंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युमुक्षीयमामृतम् रत्नाकरा कोटपदा हिमालय किरीटिनिं ब्रह्मराजेश्वरी रत्नाज्ञं वन्दे भारतमातरम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे गङ्गे च यमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु अन्नपूर्णे सदा पूर्णे शङ्कर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थं भिक्षान्देहि च पार्वती नमः तुलसी कल्याणी नमो विष्णु प्रियेषु ते नमो मोक्षप्रदे देवी नमः संप्रदायिनी कारुण्य वादेवकस्ता पापरेषु कदाचन मापत् एकुर्भूर् माते सर्वस्वकर्मणि यानि कानि च पापानि यन्मान्तुरतानि कृता तानि तानि निरशन्ति प्रदक्षिणे पदे पदे पापो हस्पापकर्मणः पापात्मानः सम्भवः यानि कानि तदेव शरणं प्रपश्यन् अंशदाय वान्नास्ति त्वमेव शरणं मम कारुण्यवादेव रक्ष रक्ष जनार्दन यदा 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 हि धर्मस्य